जोहार। ओलगदन जमा कुँड़ुख़ बगारो, एकासे रअदर? नेला ढेर बग्गे गर्मी मना लक्की रई। बिड़ना, ताका अरा चेंप तो मना दिम लक्की रई। एन्ने लेखा बेड़ा नू दव कुना एरा अम्म ओन्द एरा। अरा एन्ने लेखा बेड़ा नू दी UGC net गही रइन मन्ना बरई। इदी गही नेड्डा 18 जून उइका रई। अरा JPSC हूँ जोक उल्ला ती नोटिफिकेशन ओथरकी रई कि आद हूँ जेट गही एग्जाम हूँ, झारखंड एलिजिबिलिटी टेस्ट, तो इदी गही होना बरई। अरा कुँड़ुख़ नू जे कुँड़ुख़ जत्ता बगर रअदर नाम Tribal and Regional Language and Literature, इया नू जे रई लगभग लगभग UGC net गही सिलेबस अरा जेट गही सिलेबस, एड़ो गही सिलेबस ओन्टेंग लेखा दिम मनो। ठीक रई। एन्ने लेखा बआ होले जेट जे रई तंग्है सिलेबस अक्कुन मला ओथरकी रई। पहें नेट जेट गही जे सिलेबस मनी, आद आ सिलेबस दिम मनी, अन्ने लेखा दिम मनी, एकाद PG नू, पोस्ट ग्रेजुएट नू, MA नू जे मनी, अन्ने लेखा दिम। बस 19-20 गही दिम फरक मना ओंगी, अदी ती बग्गे फरक मला मनी। तो जोक जे सिलेबस रई अदी ती एरा दरा नेट गही हूँ सिलेबस चिचकादन, नेट गही सिलेबस नीम काला दरा एरा ओंगदर नीम, वीडियो हूँ कमचका रई इनु तेंगकादन, असन काला दरा एरा ओंगदर। अरा इदी लेखा दिम होआ दरा जोक जोक मेन्ता कमचका रअदन। कमचका रअदन जे एन्ने लेखा मेन्ता बरई आ मेन्ता दी इया नू दी रई। तो लेगेन ती एरोत ती एकासे एकासे मनो, ने ने अंड़सकादर कमेंट उठी नना, कमेंट उठी नना एकासे रई होले पता लग्गो कालो। ठीक रई? एकासे एकासे अंड़सा लक्कादर अन्नेंग इया नू हूँ कमेंट उठी नन्नू कला। ठीक रई? तो निमा गे तैयारी उठी मनो, जब कमेंट उठी मला बरआ लक्की, कमेंट उठी नना, बढ़िया लग्गो यार नू हूँ। हाँ, लेगेन ती। तो अक्कुन नाम एरदन कालोत हुरमी ती मुन्द जे मेन्ता एन्दरा रई, नीम एरते कला। हुरमी ती मुन्द मेन्ता जे रई, आद बरचा ईद। ई जे मेन्ता जे रई अक्कुन नीम एरा लक्कादर इन्ना ता जे मेन्ता रई, आद हिन्दी नू रई। ठीक रई? तो ओन्टा कत्था नीन तेंगोन एन कि निम्है चाहे OMR seat नू मना एग्जाम, चाहे निम्है CBT नू मना, कंप्यूटर बेस्ड टेस्ट, एन्ने लेखा मना, एकसन हूँ एग्जाम निम्है रइन जो मनो, आ मेन्ता जे रई या तो हिन्दी नू बरो या फिर इंग्लिश नू बरो। तो निमा गे एकाद निमा सेब्बा लग्गी, हिन्दी, इंग्लिश एकाद निमा सेब्बा लग्गी, अदिन नू दी। पहें एकसन एन हिन्दी नू ओन्द्रकादन, एन्देरगे कि एन्ने लेखा एंगा लग्गी कि बग्गे जे आलर रअनर, आर हिन्दी नू दी, आर गे दव मनो। ठीक रई? तो एन्ने लेखा सेब्बा मनो आर गे एन्ने लेखा होआ दरा। तो इसन जे रई जे मेन्ता जे बरो, जे ढेर बग्गे मेन्ता जे बरो, आद निम्है जे रई नेट गही आद हिन्दी नू दी बरो। ठीक रई? तो इदिन एन्ने लेखा मला एन्ने सपड़ारा दरा कि निम्है जितना मेन्ता बरना बरई आद हिन्दी नू दी बरो। लेगेन ती, एन्ने लेखा कहानी किरी रई। कहानी झारखंड आंदोलन की के लेखक कौन हैं? ऑप्शन क, ई एन होरो, ऑप्शन ख, जयपाल सिंह, ऑप्शन ग, कर्नल डाल्टन, ऑप्शन घ, बलबीर दत्त। ठीक रई? तो एकासे एकासे निम्है नीम बरआ लक्की रई एरा तेंगा उठी। सुजाता बाखला, दव पतवारी सर, ठीक, ठीक, दव पतवारी लगे। तो तेंगा अन्ती एकासे एकासे रई। तो ई जे अक्कुन जे मेना लक्का अगर CGL तैयारी उठी नन्दर होते, तो ई जे मेन्ता जे रई, ई CGL नू कॉमन जनरल नू दी बरआ ओंगी। कि बहुत फेमस अन्ने जे पोथी रई झारखंड आंदोलन गही, ठीक रई? अरा इदी गही टूड़ुस ने तलदस, इदी गही टूड़ुस तलदस आद रई असादस बलबीर दत्त, ठीक रई? ओन्टा पत्रकार रहचस, आसिन एन्ने लेखा खीरी जे झारखंड आंदोलन मना लगे, आ पत्त नू दी होआ दरा पोथी टूड़का रअदस। लगे, ठीक रई? लगे पुना अन्ती, लगे पुना मेन्ता तरा कालोत। सिंग बोंगा किससे संबंधित है? सिंग बोंगा किससे संबंधित है? ऑप्शन क, मुंडा, ऑप्शन ख, खड़िया, ऑप्शन ग, उराँव, ऑप्शन घ, सदान। तो तेंगा अन्ती एन्दरा मनो कालो इदी गही, सिंग बोंगा किससे संबंधित है? ईद कुँड़ुख़र लेखा नू मल्ला एन्ने लेखा, पहें ऑप्शन क मुंडा, ऑप्शन ख खड़िया, ऑप्शन ग उराँव, ऑप्शन ग सदान। ठीक रई? तो निकिरी कमेंट। सिंगबोंगा किससे संबंधित है? ईद मुंडा से संबंधित है। ठीक रई? लेकिन अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। गिती ओड़ा क्या है? गिती ओड़ा क्या है? ऑप्शन क कोठाघर, ऑप्शन ख युवागृह, ऑप्शन ग झोपड़ी, ऑप्शन घ पक्का मकान। एन्ने लेखा तेंगा एकाद मनो, गिती ओड़ा क्या है? गिती ओड़ा एन्दरा रई? ऑप्शन क कोठाघर, ऑप्शन ख युवागृह, ऑप्शन ग झोपड़ी, ऑप्शन घ पक्का मकान। तो इदी गही उत्तर एन्दरा मनो कालो? इदी गही उत्तर मनो कालो युवागृह। ठीक रई? नाम एन्ने लेखा दिम बअदत, नाम धुमकुड़िया बअदत, अन्ने लेखा दिम कत्था इसन हूँ रई। ठीक रई? लेके दव अन्ती। अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। 1872 ईस्वी में अनुसूचित जनजातियों की संख्या झारखंड में कितनी थी? 1872 ईस्वी में अनुसूचित जनजातियों की संख्या झारखंड में कितनी थी? ऑप्शन क 26, ऑप्शन ख 32, ऑप्शन ग 18, ऑप्शन घ 29। इदी गही कमेंट एन एरा बेद्दोन एन, ई जनरल क्वेश्चन हिके। ठीक रई? ठीक रई। 1972 वाला क्या ऑप्शन होगा? सिंगर सुखमनी उराँव, 2। इदी गही तेंगा अन्ती चौथा गे उत्तर चिआ नीम चाड़े चाड़े कमेंट नना। ठीक रई? एन्देर कि ई जे मेन्ता जे रई, ईद जनरल मेन्ता हिके, अरा झारखंड की कहानी या झारखंड चैप्टर ता जे, यानी मेन्ता उठी बरई, एकाई चाहे जेपीएससी नू बरआ, चाहे ईद सीजीएल नू बरआ, ईद एन्ने लेखा नू हूँ बरआ ओंगी, एन्ने लेखा ईद कॉमन मेन्ता रई। ठीक रई? तो इदी कत्था तेंगोन अन्ती, ओन्टे कत्था तेंगोन। अक्कुन जे रई नम्है गुसन 32 जनजाति रई, झारखंड नू 32 जनजाति रई। पहें ईद मंजकी रई 2003 नू। ठीक रई? पहें इदी ती मुन्द जे रहचा, अन्ने लेखा नाम एरोत होले, हनी सन 1941 नू, आ बारी, 2003 ती मुन्द, माने कि शुरू ती, हाँ, 2041 नू रहचा आ बारी 26, आ बारी 26 जनजाति दिम रहचा, आ गूटी तक नू। 26 दिम रहचा। 26 नू ख़ोख़ा नू 4 जोड़चा दर मंजा केरा 30। ठीक रई। फिर 1931 नू, 1931 नू आ बारी रहचा, यानी 22 गो जनजाति रहचा। ठीक रई। फिर 1872 ईस्वी नू आ बारी हनी 18 जनजाति रहचा। 1872 नू 18, अरा 1931 नू 22, अरा 1941 नू मंजा 30, अरा 2003 नू मंजा केरा आद, 2003 नू मंजा केरा 32 जनजाति। ठीक रई। 32। ठीक रई? लेकिन सही से, लेकिन ठीक रई। इदी गही उत्तरा मनो कालो, 1972 ईस्वी में अनुसूचित जनजातियों की संख्या झारखंड में कितनी थी? तो वो 18। इदी गही उत्तरा, सही उत्तरा रई 18। लेकिन ठीक रई। लेकिन आगू तरा कालोत अन्ती, चाड़े चाड़े कालोत, मंजना हूँ रई ढेर बग्गे। इनमें कौन अनुसूचित जाति है? ठीक रई। जे अनुसूचित जाति मतलब एससी, शेड्यूल कास्ट। ठीक रई। ऑप्शन क घासी, ऑप्शन ख सबर, ऑप्शन ग कोरवा, ऑप्शन घ महली। तो इय्या नू एकाद मनो तेंगा। ठीक रई। इय्या नू मनो कालो घासी, घासी रई ईद अनुसूचित जाति मनो कालो। ठीक रई। ले कोड़े अन्ती, अगवार अन्ती। हाँ, अड़ादी बोंगा किसे कहते हैं? भूत भगाने का मंत्र, विवाह मंत्र, देह बांधने का मंत्र, श्राद्ध मंत्र। ये तो बूढ़ा गुट्ठिन रई। तो इदी गही उत्तरा एन्दरा मनो कालो, अंगादी उइकी, अड़ादी बोंगा किसे कहते हैं? भूत भगाने का मंत्र, विवाह मंत्र, देह बांधने का मंत्र, श्राद्ध मंत्र। ठीक रई? तो निकरी कमेंट, निकरी कमेंट तो मल एथरा लगी रई। ठीक रई, कमेंट नन्ते कला। ठीक, कोड़े अन्ती। जोक जोक लाइक नन्ते कला। ठीक, दीदी के सही उत्तर मनो कालो विवाह मंत्र। ठीक रई? अच्छा, झारखंड में आदिवासियों के साथ रहने वाले गैर आदिवासी कौन हैं? झारखंड में आदिवासियों के साथ रहने वाले गैर आदिवासी कौन हैं? ऑप्शन क भूमिज, ऑप्शन ख सदान, ऑप्शन ग बिरहोर, ऑप्शन घ असुर। तो क्या होगा? ठीक है। चाड़े चाड़े तेंगनुम कला, तेंगनुम कला। एरा हूँ लक्कादन। ठीक रई। निकरी कमेंट उठी मला बरआ लगी रई। लगे लगे बहुत अन्नु मंजा केरा। तो झारखंड में आदिवासियों के साथ रहने वाले गैर आदिवासी कौन है? वो सदान है। ठीक है, पुना मेन्ता अन्ते कालोत। संथालों में ग्राम प्रधान को क्या कहते हैं? संथालों में, संथालों माने संथालों हूँ टूड़ने, संथालों में ग्राम प्रधान को क्या कहते हैं? ऑप्शन क मानकी, ऑप्शन ख मुंडा, ऑप्शन ग पड़हा, ऑप्शन घ माझी। तो इया नू एन्दरा मनी तेंगा। ठीक रई? एन तेंगकादन। लेगे। इदी उत्तरा मनो कालो माझी। संथालों में ग्राम प्रधान को क्या कहते हैं? माझी। ठीक है, लेगे पुना मेन्ता। सहिया क्या है? सहिया क्या है? ऑप्शन क रक्त संबंध, ऑप्शन ख वैवाहिक संबंध, ऑप्शन ग सामाजिक संबंध, ऑप्शन घ इनमें से कोई नहीं। ठीक है, तो इसमें से क्या होगा? ठीक है। ठीक, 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 ठीक। तो क्या होगा इसका सही उत्तर? कमेंट उठी मल एथरा लगी रई निम्है। कमेंट नन्ना नू कंजूसी मना। B, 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 B. सहिया क्या है? इदी उत्तरा, जूली मिंज, सूरजमणि उराँव, सुजाता बखला, नागपुरी, सिमन। सहिया क्या है? सहिया क्या है? सहिया, कोड़हा नू मनी होरमा रखना बढ़िया से। सहिया क्या है? सामाजिक संबंध है। सहिया जोड़नर, बेंजा मल नन्नर। ठीक रई? होरमर गे ऑप्शन बरआ लगी रई, वैवाहिक संबंध, वैवाहिक संबंध मला। सहिया जोड़ना माने सामाजिक संबंध मंजा केरा। सहिया नू जोड़नर की तंग्है पद्दा ता हूँ या कुँड़ुख़र रअनर, आर संगे ने कुँड़ुख़र मलर आर संगे हूँ। अरा आर संगे एन्ने लेखा ओक्कनर इलनर की लग्गी कि आर गुतियर दी रअनर, गुतियर ती बग्गे। इन्द्रिम नलख मनोर होले सहियर नन्नी एड़ोर कि हाँ बरा एंग्है एड़पा नू एन्ने लेखा रई, एन्ने लेखा, एन्ने लेखा, गुतियर बराबरी लेखा। ईद एन्देर रई सामाजिक संबंध रई। निकी संग हूँ सहिया जोड़ा पड़ा। ठीक रई? ले कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। आदिम जाति वर्ग में कौन-कौन आते हैं? आदिम जाति वर्ग में कौन-कौन आते हैं? ऑप्शन क बिरहोर, ऑप्शन ख घासी, ऑप्शन ग महली, ऑप्शन घ मुंडा। ठीक है, आदिम जाति जे जनजाति हूँ रई अरा ओन्टा रई आदिम जाति। ठीक रई? लेगेन ती कोड़े। इदिग मनो कालो बिरहोर। अरे, एरा पुलकन नीन एन्देर कमेंट नंजका चिका। C, C, C। आदिम जाति? हाँ, आदिम जाति नू तो बिरहोर रअनर, ठीक रई? आर, ठीक रई? घासी महली, हनी महली तो ST मंजा केरा, मुंडा हूँ ST मंजा केरा, ठीक रई? लेकिन ठीक है, कोड़े अन्ती, नाम मेन्ता तरा कालोत। इन्नेलन्ता के लेखक कौन हैं? इन्नेलन्ता के लेखक कौन हैं? ऑप्शन क, शांति प्रकाश प्रबल बाखला, ऑप्शन ख, पीसी बेक, ऑप्शन ग, पीयूष लकड़ा, ऑप्शन घ, इग्नेस कुजूर। इन्नेलन्ता के लेखक कौन हैं? ने टूड़का रअनर इन्नेलन्ता? ठीक रई, इदी ऑप्शन तो बनना चाहिए, इन्नेलन्ता के लेखक कौन हैं? नेखा ऑप्शन रई, भाई नेखा कौन बहुत बढ़िया हन्नी रई, एन्ने एरा बेद्ददन एन, अक्कुन निम्है ऑप्शन, निम्है मेन्ता एंग्है ऑप्शन मल अंड़सकी रई। लेगे लेटेंसी रई, जोक जोक थोड़ा देरी से अंड़सी मना ओंगी। लेगे ठीक रई अन्ती, इन्नेलन्ता जे पुथी रई, ओन्टा हिंट चिअदन निमा गे। 10 का A, एन तो 11 नना लक्कादन, अक्कुन जरा 10 के उत्तर एंग्है ऑप्शन अंड़सा लक्की रई। जूली मिंज, C, C, C। 11, 11 का D, हाँ, सुजाता बाखला, अक्कुन अंड़सिया। ठीक रई, ठीक रई, सही रई। इन्नेलन्ता होरमर अख़ा लक्कन कुँड़ुख़र, इदिन मोधरा अमके, ठीक रई? इद इग्नेस कुजूर। अरा इन्नेलन्ता पुथी नू दिम रई अंजला खीरी। अरा ने JPSC तैयारी नना लक्कनर, आर गे सिलेबस नू ईद रओ। ठीक रई? तो आ टटख़ा मन, इदा फोकलोर, ठीक रई? इदिन निश्चित रूप से बचके लोके अइय्या ती ओन्टा मल ओन्टा मेन्ता JPSC, ओन्टा मल एंड़ गो मेन्ता निश्चित रूप से JPSC नू बरओ। ठीक है, ने JPSC नना लक्कनर आर हनी JPSC mains era लक्कनर अदिन आर गे ले इदिन कत्था रई। अरा जे नेट नना लक्कनर आर गे हूँ अंजला टीप ती ओन्टा ओन्टा मेन्ता बरओ दिम। ठीक रई, लेकिन ठीक कोड़े अन्ती, अगुवारदत अन्ती। लोहा गलाने के कार्य से कौन सी जनजाति संबंधित है? लोहा गलाने के कार्य से कौन सी जनजाति संबंधित है? ऑप्शन क कोरवा, ऑप्शन ख चेरो, ऑप्शन ग असुर, ऑप्शन घ भूमिज। लोहा गलाने के कार्य से कौन संबंधित है? ठीक है, ऑप्शन क कोरवा, ऑप्शन ख चेरो, ऑप्शन ग असुर, ऑप्शन घ भूमिज। ठीक है, तो 12 गो उत्तरा नेखा सन अंड़सा लक्की रई। ठीक है, चाड़े चाड़े ननोत अन्ती। ये बहुत कॉमन मेन्ता रई। ठीक है? तो इदी उत्तरा मनो कालो असुर। इदे असुरर जे रअनर आर हुरमी ती मुन्द नू दिम लोहा गलवाना गे नलख नना लगे रई। पहें अक्कुन अदिगे तकनीक अख़चर केरर आर नना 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 हेलरर फैक्ट्री हूँ कमचल होचर। तो अन्ने लेखा ई रई। पहें इदरे लोहा गलाने का काम हुरमी ती मुन्द जे आरिन नंजका चर। ठीक रई? अरा नम्है खीरी हूँ ढेर बग्गे असुरर दरार लोधरर, एन्ने लेखा खीरी हूँ रई। अरा लोहा गलवाओ, जे असुरर जे रअनर हुरमी ती बग्गे लोहरदगा नू दिम रअनर। अरा असन नलख नना लगे रई। ख़ने दिम अदिगे नामे ती दिम पड़ारा केरा लोहा दागा, लोहरदगा। ठीक रई? ले, कोड़े अन्ती पुना मेन्ता ता कालोत। सफा होड़ पंथ किस समुदाय में पाया जाता है? सफा होड़ पंथ किस समुदाय में पाया जाता है? ऑप्शन क उराँव, ऑप्शन ख मुंडा, ऑप्शन ग संताल, ऑप्शन घ सदान। तो एन्दरा मनो इदी गे सही सही उत्तरा तेंगा। ठीक रई? 12 का ग, अक्कुन उत्तरा अंड़सी, एरा गुट्ठिन कट कन केरका दन। ले कोई बात मला। चाड़ चाड़ नन्ते कालोत, नीम सही से कमेंट नन्ते काला। ठीक रई? लेटेंसी मनी, कोई दिक्कत मला इनु। तो अक्कुन ते सफा होड़ पंथ किस समुदाय में पाया जाता है? ऑप्शन क उराँव, ऑप्शन ख मुंडा, ऑप्शन ग संताल और ऑप्शन घ सदान। तो D, D, Sudden नेकन बाचकनर। एरा, सदान आरिन नाम बाचकादत ने खटवा रअनर। कुँड़ुख़ारिन अम्बा दरा जे ने रआ लक्कन कुँड़ुख़र संगे आरिन नाम सदान बाचकादत। ठीक रई? तो सदान आदन लेखा मनो। आ सदानर गही कत्था ती इदिन सादरी मनी। ठीक रई? सदानर संगे जे कत्था नन्ना रई, नन्दत आदिन इदिन सादरी बाचकादत। ले ठीक रई? तो इदी गही सही उत्तरा रई संताल। ठीक रई? सफा होड़। संथाल परगना नू जैसे नमा गुसन जे भगतर मन्नर, एकासे टाना भगतर मन्नर, अन्ने लेखा दिम संथाल नू दिम मन्नर, अन्ने लेखा संथाल नू मन्नर, अन्ने सफा होड़। एकदम नमा उसन कुँड़ुख़र नू एकासे भगतर रअनर, टाना भगतर, अन्ने लेखा आर गे हूँ रअनर सफा होड़। ठीक रई? ईदी सही उत्तरा रई ग, संताल। ठीक रई? ई बहुत मोस्ट इम्पोर्टेंट मेन्ता रई, एन्ने लेखा मेन्ता JPSC CGL नू हूँ मेन्नर। ठीक रई? बरई एन्ने लेखा। CGL नू हूँ बरआ ओंगी एन्ने लेखा। ठीक, कोड़े अन्ती पुना मेन्ता ता कालोत। ईदी सही उत्तरा रई, सफा होड़ पंथ किस समुदाय में पाया जाता है? संताल में। ठीक है। अक्कुन हनी, जाति विज्ञान के अध्ययन से किस प्रकार के ज्ञान की वृद्धि होती है? ठीक रई? जाति विज्ञान के अध्ययन से किस प्रकार के ज्ञान की वृद्धि होती है? ऑप्शन क, प्राचीन इतिहास, ऑप्शन ख, आधुनिक इतिहास की, ऑप्शन ग, मानव संस्कृति की, ऑप्शन घ, मानव कला की। ठीक रई? तो एन एन्दरा रई, एन एरना ती दिम पता लग्गा काला कि जाति कत्था जे कई प्राचीन इतिहास नू मनी, आधुनिक इतिहास नू मनी, मानव कला, मानव गही संस्कृति कत्था मन्ना होले बात रहचा, लेकिन मानव कला गही कत्था मन्ना, माने ह्यूमन आर्ट्स, आर्ट रई अदी, आद मला, तो मानव संस्कृति, कल्चर गही कत्था जे मनी आद इसन मनी कि मानव संस्कृति कत्था, ठीक रई? तो 14 गही जे सही उत्तरा रई आद ग मनो, ठीक रई? नेखा नेखा कमेंट अंड़सकी रई? 14 गही ग, लेकिन ठीक रई अन्ती। तो ईद ओन्टा रई, जाति विज्ञान के अध्ययन से किस प्रकार के ज्ञान की वृद्धि होती है? तो मानव संस्कृति की वृद्धि होती है। मानव संस्कृति कत्था अख़ना, ठीक रई? तो इदी सही उत्तरा रई मानव संस्कृति। ठीक रई? लगे अन्ती नाम पुना पुना मेन्ता तरा कालोत। व्याकरणों का व्याकरण किसे कहा गया है? व्याकरणों का व्याकरण किसे कहा गया है? ऑप्शन क, भाषा साहित्य, ऑप्शन ख, भाषा विज्ञान, ऑप्शन ग, भाषा संस्कृति, ऑप्शन घ, भाषा व्याकरण। ठीक रई? व्याकरणों का व्याकरण, जो भाखा रई अदी गही नाम कत्था अख़दत, कत्थाइन का अख़दत, पहें कत्थाइन गही हूँ कत्थाइन मनी, अन्ने लेखा कत्था बाचकदत। ठीक रई? तो व्याकरणों का व्याकरण किसे कहा गया है? तो भाषा साहित्य, भाषा विज्ञान, भाषा संस्कृति और भाषा व्याकरण। तो इदी गही सही उत्तर मनो कालो भाषा विज्ञान। ठीक रई? जोक आलर गही हूँ सही सही मेन्ता बरआ लगी रई, जैसे रई नागपुरी शॉर्ट, सुजाता बखला, जूली मिंज, ईर गही हूँ बरआ लगी रई। ठीक रई? तो इदी गही सही उत्तर मनो कालो मने भाषा विज्ञान। ठीक रई? ले कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। पद विज्ञान का विषय क्या है? पद विज्ञान का विषय क्या है? ऑप्शन क, वर्ण एवं ध्वनि, ऑप्शन ख, शब्द और अर्थ, ऑप्शन ग, शब्द रूप, ऑप्शन घ, शब्द तथा अक्षर। ठीक है, पद विज्ञान का विषय क्या है? तेंगा अन्ती, पद विज्ञान का विषय क्या है? शब्द रूप। मतलब शब्द जे रई बक रई आद एकासे एकासे कमतारकी रई, अदी गही कत्था असन। ठीक रई? ले कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। रणन सिद्धांत, डिंग डोंग थ्योरी किसने व्यवस्थित रूप से दिया? ठीक रई? रणन सिद्धांत, डिंग डोंग थ्योरी को किसने व्यवस्थित रूप दिया? मैक्स मूलर, सुसमिल्स, ऑप्शन ग, रूसो, ऑप्शन घ, डार्विन। ऑप्शन क, मैक्स मूलर, ऑप्शन ख, सुसमिल्स, ऑप्शन ग, रूसो, अरा ऑप्शन घ, डार्विन। तो इय्या नू एन्दरा रई, जे इय्या नू कत्था जे नाम नना लक्कदत, डिंग डोंग, ठीक रई, भाषा विज्ञान का सिद्धांत एन्दरा रई। तो ई सिद्धांत गही पत्त नू एरा निकरी कमेंट अंड़सकी रई, एरदन जरा सा। 16 का ग, सुजाता, अक्कुन जरा निकरी अम्मन अंड़सकी रई कमेंट। नीम जो कमेंट नन्दर एंगा जरा सा जोक सेकंड ख़ोख़ा ख़क्खरी, ठीक है, 10-15 सेकंड लग्गी काली। हाँ, तेंगदन ती रणन सिद्धांत एन्दरा रई, अदिन डिंग डोंग थ्योरी हूँ इदिन बाचका रअनर। इय्या नू एन्दरा मनी, नखा कला बहुत इम्पोर्टेंट, मोस्ट इम्पोर्टेंट रई। ई सिद्धांत जे रई हुरमी ती शुरू नू जे रई प्लेटोस जे रहचस आस इदिन ओथरका रहचस। पहें ख़ोख़ा नू इदिन जे हनी ओथरा होरमार गे बीड़चस गुट्ठी, जे पल्लवित नंजस, आद मंजा मैक्स मूलर, आस इदिन नंजस, ले, तो ओथरा दिन तेंगका चिचकन, ठीक है, सीधे सीधे। ठीक है, पहें जे भी रई, तो मैक्स मूलर इदी उत्तरा रई, पहें इदी हिके एन्दरा। तो रमन सिद्धांत नू आस बाचकादस कि रमन सिद्धांत की लेखा नू शब्द अरा अर्थ नू ओन्टा संबंध रई। ठीक रई, ओन्टा सहिया जोड़चका रअना एड़ो जना शब्द अरा अर्थ। ठीक रई, इय्या नू एन्दरा मनी कि संसार नू जित्ता आलो रई, अदी गही ओन्टा विशिष्ट सड्डा रई, माने विशिष्ट ध्वनि है। नीन एन्दराय की हूँ चीजन नीन एरे, नीन अदी गही ओन्टा मेंदरना निंगा, नीन अम्मो नीन खतरो, अदी गही अख़े कले अम्मो खतरा लगी रई। पहें असन निंगा पन्ना खतरो, अख़े कले पन्ना खतरा लगी रई। कंक खतरो होले कंक नीन अख़ा कले कंक खतरा लगी रई। अड्डो बरआ लगी रई तो अड्डो बरआ लगी रई। हुरमी गही, हुरमी जित्ता भी रई चीज रई, अदी गही एकादी ती टकरारी गुट्ठी, अदी गही ओन्टा ध्वनि उरखी, एकादी नाम सड्डा बअदत, तो हुरमी गही जुदाम जुदा आ तंग्हा सड्डा रई। ई सड्डा गे दिम कत्था बाचका रई रमन सिद्धांत। ठीक रई? नीन कंके कंके नू नीन हनी सटवे चे लड़ो, होले कंके गे जुदा कत्था उरखो, पन्ना पन्ना नू मनो होले जुदा कत्था, जुदा सड्डा उरखो। अरा नीन हनी इदा कांच गिलास रई, अदिन नू नने, अदिन गे जुदा हनी मनो कालो। एकासे नाम अख़दत का कि एकअम कोहा मना जा सन्नी मना। अम्मो खतरा लगी, खतरा लगी तो बअदत भंडा निंदिया केरा। कोहा भंडा रई का सन्नी भंडा रई, पहें नींदना गे जुदम कत्था उरखी, अदी ती नाम अख़दत। तो एन्ने लेखा दी हुरमी आलो गही तंग्हा तंग्हा ओन्टा सड्डा रई। इदिन हिके रनन सिद्धांत, इदिन एकादिन डिंग डोंग सिद्धांत थ्योरी हूँ बाचका रअनर। ले कोड़े अन्ती नेखा नेखा उत्तर सही सही अंड़सकी रई, जरा ओंगोड़ एरोन एन। 17 का A, ठीक रई, सुजाता बाखला, ठीक रई, ले ठीक रई, बहुत बढ़िया। तो ईद ओन्टा सिद्धांत रई, ईद बराबर बरई ईद, नेटी क्लास नू मल होचका, नेटी क्लास नू होले इनु तेंगतारोन कालो। ठीक, लेकिन पुना अन्ती पुना मेन्ता तरा कालोत नाम। तो इदी सही सही रई, रनन सिद्धांत डिंग डोंग थ्योरी को किसने व्यवस्थित रूप से रूप दिया, वह है मैक्स मूलर। ठीक, कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। मातृभाषा का सर्वाधिक आवश्यकता कहाँ है? मातृभाषा की सर्वाधिक आवश्यकता कहाँ है? ऑप्शन क विश्वविद्यालय में, ऑप्शन ख विदेशों में, ऑप्शन ग महाविद्यालय में, ऑप्शन घ प्राथमिक शिक्षा में। ठीक है? तो ये किसमें मातृभाषा की सर्वाधिक आवश्यकता कहाँ है? एरा ईद अक्कुन जे रई, बहुत ढेर बग्गे कत्था जे मना लगी, जे न्यू एजुकेशन पॉलिसी जे रई, NEP जे रई, इय्या नू बहुत बग्गे कत्था मना लगी कि mother tongue, mother tongue, mother tongue कत्था मनी। ई एंगा जे मेन्ता जे लग्गा लगी जरा मोस्ट इम्पोर्टेंट लेखा लग्गा काला। तो इदी गे एन्दरा उत्तरा रई, निम्हा असरा एरदन, नीम तेंगा अन्ती। लेकिन अन्ती कमेंट एन एरदन एन, नेक असरा एरकन एन अक्कुन। 18 का D, ठीक रई, जूली मिंज, नागपुरी, सुजाता, विनीता, होरमार गे सही सही अंड़सकी रई। एकदम सही सही कत्था बाचका रई प्राथमिक स्तर नू। ठीक रई? प्राथमिक स्तर नू बअना कत्था एन्ने मने काली कि ख़द्दर जे रअनर एका भाखा अख़नर। एकासे एन एकादिन एन अक्कुन अख़ा लगदन, कुँड़ुख़ अख़दन। तेंगा जापान ती आलर बरओ तेंगा सन कत्था कछनखरओ होले, एन्ने आर गे लूर बढ़िया लूरगर आलर रअनर। तो एन तो बुझरा पोल्लोन, अन्ने लेखा कत्था मने कि प्राथमिक शिक्षा नू 3-4 साल, 5 साल गूटी नू तंग्हा एड़पा नू रहचका रअनर, तंग्हा एड़पा नू जे कत्था अख़चका रअनर, आ कत्था ती दिम आरिन तेंगोर, लूरन चिओर होले आर लूरन इंजरोर। एन्ने लेखा कत्था मनो, चाड़े मनो, ख़ने बअनर कि नहीं, मखले पुना स्कूल नू कालोर, पुना भाखा सिखरोर, फिर अदी ख़ोख़ा नू, फिर इसके लूरन धरोर, तो इय्या नू जरा सा बेड़ा लग्गी। असंभव मल्ला, लेकिन जरा सा बेड़ा लग्गी। तो अन्ने लेखा इदिन बाचकन कि प्राथमिक शिक्षा में मातृभाषा की सर्वाधिक आवश्यकता कहाँ है? प्राथमिक शिक्षा में। पहें अक्कुन ते नाम यूनिवर्सिटी नू अंड़सकर केरकदत, अरा मदर टंग नू दी कत्था नना लगदत। ठीक रई? ले, कोड़े अन्ती? सही उत्तर। चित्रलिपि का प्रयोग किस भाषा में होता है? ठीक है, चित्रलिपि का प्रयोग किस भाषा में होता है? ऑप्शन क जर्मन, ऑप्शन ख जापानीज, ऑप्शन ग बांटू, ऑप्शन घ अरबी। तो इदिन तेंगा अन्ती चाड़े चाड़े एन्दरा मनो कालो। ठीक है, चित्रलिपि, चित्रलिपि नू ओन्टा फिगर बनी केरे। आद अन्ने नमा एकसन मात्रा लगवादत अन्ने लेखा मला। अइय्या नू फोटो दिरी, आ फोटो दिम ओन्टा बक मंजा केरा, एन्ने लेखा कत्था दिम मनी केरे। तो निकरी कमेंट 19 का घ, 19 का ए हूँ बरचा उत्तरा। ठीक, ठीक, ठीक। तो इदी सही रई, इदी रई, अरे, जर्मन जे रई आद अन्ने लेखा मल्ला। ठीक रई। तो इय्या नू मनो कालो, हनी जापानीज, जापानीज जे नीन एरकादर कभी एकला की, जापानीज आलर एकासे हनी टूड़ना बचना उठी। ठीक रई। तो चाइनीज नीन भाखा उठी अरे बड़ा सब अरे ओन्टा जो चित्र मनी काली, आर लगी मात्रा मला, आर ओन्टा जो ओन्टा गे दिम आद, ओन्टा हनी बक ओन्टा कत्था गे दिम आर ओन्टा फोटो मनी काली। आ फोटो नू एन्दरा अखरा करना, एन्दरा कत्था मंजा केरा। हनी इदिन बाचका ना चित्रलिपि। ठीक रई? लगे अन्ती। तो इदी चित्रलिपि का प्रयोग किस भाषा में होता है? जापानीज भाषा में। ठीक रई? पुना मेन्ता, ट, थ, द, ध, न किस वर्ग की लिपि है? त, थ, द, ध, न। अरे सीधे सीधे बअना चा, त वर्ग। ठीक रई? किस वर्ग की लिपि है? ऑप्शन क दंत्य, ऑप्शन ख ओष्ठ्य, ऑप्शन ग कंठ्य, ऑप्शन घ तालव्य। ईद जे रई, ईद टूड़ नू लेखा बरई, अरा ईद नी कत्था एन्नु बचना टूड़ना रई, अरा ईद गे अन्ती मेन्ता बरई। पहें सीजीएल नू ई बारी इदी ती मला मेंजा, लेकिन ईद हुरमी ती मोस्ट इम्पोर्टेंट रई। अरा नेट नू एन्ने लेखा अमके सीजीएल नू मल मेंजा जे इसन मल मेनोर, इसन मेनोर। इदी ती ओन्टा ओन्टा मेन्ता हुरमी उल्ला बरई अन्ती। ठीक रई? तो सही उत्तर एन्दरा रई? 20 का ए। अच्छा, ने चिचकी उत्तरा इदे जूली मिंज। ठीक है? ठीक, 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 ठीक। सही, सही उत्तरा रई। तो इदी सही, सही उत्तरा मनो कालो दंत्य। ठीक, कोड़े अन्ती। शब्द के संदर्भ में अर्थ क्या है? शब्द के संदर्भ में अर्थ क्या है? ऑप्शन क धन, ऑप्शन ख देह, ऑप्शन ग घर, ऑप्शन घ आत्मा। ठीक है? तो इय्या नू एन्दरा मनो तेंगा। शब्द के संदर्भ में अर्थ क्या है? तो इदी गे शब्द उत्तरा मनो कालो एन्दरा रई? शब्द रई होले अर्थ एन्दरा मनी? तेंगा अन्ती। निकिर गे हनी बरचकी रई। लेकिन चाड़े चाड़े नू तो इदी गे मनो कालो तरा आत्मा। शब्द के संदर्भ में अर्थ क्या है? आत्मा। हुरमी शब्द जितना भी बक रई, अदी गे ओन्टा न ओन्टा एन्दरा हिके अर्थ मनी। अर्थ दिम मल्ला, होले शब्द दिम मल्ला। नाम एन्ने लेखा ढेर बग्गे कत्था मेनरा, आँय चूँ चिं, एन्दरा रई भाई, कोनो अर्थ मल्ला तो कोनो अर्थ, शब्द तो रई, आँय, तो आँय हूँ मंजा, लेकिन अदी कोनो अर्थ रई मल्ला, कोई अर्थ मल्ला। तो एन्ने लेखा बअनर की एका शरीर नू आत्मा मल्ला, आ शरीर नू नींद नन्ना, अदिन आलर माड़ना चिनर। इदिन हटवा एड़पा ती ओथरा चिआ। अन्ने लेखा दिम शब्द नू अर्थ रई, होले आ शब्द की कोनो बात कत्था मना रखे। ठीक रई? आत्मा दिम मल्ला तो फिर एन्दरा मनो कालो कुछ मल्ला। लगे, पुना मेन्ता। योगात्मक भाषा किसे कहते हैं? योगात्मक भाषा किसे कहते हैं? ऑप्शन क, जिसमें प्रकृति और प्रत्यय का संयोग होता है। ऑप्शन ख, जिसमें प्रकृति और प्रत्यय का वियोग होता है। ऑप्शन ग, जिसमें प्रकृति और अर्थ तत्व का संयोग होता है। जरा सा स्पेलिंग गलती मंजा केरा, होता है, जिसमें प्रकृति और संबंध तत्व का वियोग होता है। तो एन्दरा मनो कालो, योगात्मक भाषा किसे कहते हैं? जिसमें प्रकृति और प्रत्यय का संयोग होता है, या ख, जिसमें प्रकृति और प्रत्यय का वियोग होता है, या ऑप्शन ग, जिसमें प्रकृति और अर्थ तत्व का संयोग होता है। या जिसमें प्रकृति और संबंध तत्व का उपयोग होता है। एन्दरा मना ओंगी? तो इदी गही सही सही रई योगात्मक भाषा का यानी कि जोड़ाच जोड़ाच। काद मंजा केरा, कादन, कादस, कालोस, केरस। एन्ने लेखा नाम बक्कन जोड़च, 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 कोहाँ कोहाँ ढेर बग्गे कमते कादत नाम। अरा एन्ने लेखा नन्ते नन्ते भाखा परदी काली। इदिन गे बाचका ना योगात्मक भाषा। ठीक है, तो इदे यानी कि मुंजा लटको या मुड़हा लटको एन्ने लेखा जोड़च, जोड़च, जोड़च ना पुना पुना कत्था कमनुम कादत। इदिन मंजा केरा योगात्मक भाषा। ठीक रई? तो इदी गही सही सही उत्तरा जे मनो कालो, आद ऑप्शन क दिम मनो, 22 का क। ठीक रई? नागपुरी शॉर्ट, नागपुरी शॉर्ट, नागपुरी तो कुँड़ुख़न पिटा लक्की रई। ठीक रई? लेगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। इदी गही सही उत्तरा रई, जिसमें प्रकृति और प्रत्यय का संयोग होता है। ठीक, लेगे कोड़े अन्ती, पुना मेन्ता। अमुक के पिता अर्थ विज्ञान में किसका उदाहरण है? ठीक है, अमुक के पिता अर्थ विज्ञान में किसका उदाहरण है? ऑप्शन क अशुभ परिहार, ऑप्शन ख श्रवण सुखदाता, ऑप्शन ग अंधविश्वास, ऑप्शन घ व्यंग्य प्रयोग। अमुक के पिता अर्थ विज्ञान में किसका उदाहरण है? ठीक है, तो इदी गही मनो कालो अंधविश्वास। ले कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा। किसी समूह में सही मिलान, ठीक है, तो सूची 1 चिचका रई, सूची 2 चिचका रई, इदिन निमा गे मिलान नन्ना रई, ठीक रई। तो ऑप्शन सूची 1 नू चिचका रई अर्थ विस्तार, अर्थ संकोच, अर्थादेश, अर्थोत्कर्ष, मुग्ध, आकाशवाणी, मृग, पत्र। तो एन्दरा मना लक्की रई इदिन निमा गे तेंगना रई। ठीक रई? तो इदिन ने तेंगा ओंगोर। अर्थ विस्तार नू एन्दरा मनी, एक्सपेंशन ऑफ मीनिंग। ठीक रई? अर्थ संकोच नू एन्दरा मनी, कॉन्ट्रैक्शन ऑफ मीनिंग। अर्थादेश नू एन्दरा मनी, ट्रांसफर ऑफ मीनिंग। अरा अर्थोत्कर्ष नू एन्दरा मनी के एलिवेशन ऑफ मीनिंग। ठीक रई? मने बाने कत्था इदिन लेखे कत्था बाचकन कि अर्थ विस्तार नू मनी काली कि एकादी ओन्टा कत्था बाचकन अरा अदी ढेर बग्गे जोक जोक कत्था बाचकन अदी ढेर कोहाँ कत्था मना ओंगी, अदी तिखड़ा, तिखड़ा, तिखड़ा ढेर बग्गे कत्था बआ ओंगदत। अर्थ संकोच नू एन्दरा मनी काली कि जे ओन्टा जे कत्था बाचन बस आदिम बग्गे अर्थ रई, अदी ती बग्गे मल कत्था उरखा लक्की। जे बाचर बस आदिम बग्गे, अदी ती बग्गे मला, तो ईद संकोच मंजा केरा, मन संकुचन मंजा केरा, मन पूरा समठारा ओन गुसन बिड़रा दर ओन गुसन रहचा केरा, आद बग्गे कत्था मल बरआ लक्की। अच्छा, अर्थादेश, अर्थादेश नू मंजा केरा कि कत्था तो बाचकन, लेकिन अदी ढेर मने अदी अर्थ दूसरा मना लक्की रई। बआ लक्कन तो कत्था, लेकिन अदी कत्था दूसरा मना लक्की रई। ठीक रई? एकासे कुन तिंकन मला? हनी अर्थादेश, ट्रांसफर ऑफ मीनिंग, ट्रांसफर स्थानांतरण मंजा केरकी रई। बआ लक्कन आलर अदी अर्थ दूसरा मनी, लेकिन अदी गही जो सही जो बअना रई, आद अदी ती मला, अदी ती दूसरा कत्था उरखा लक्की रई। अब आलर बढ़िया से अख़ा हूँ काला लक्कन। अक्कुन नमुद चिओन होले अक्कुन अख़ोर कालोन अन्ने लेखा। ठीक रई? देरी मल मना लक्कदन, निमा कत्था तेंगा लक्कदन तो। 24 का क। ढेर बग्गे आलर बच्चा केरकी सही सही उत्तर। ठीक रई? त अरा इय्या नू अर्थोत्कर्ष नू एन्दरा मंजा केरा कि इय्या नू जे कत्था जे रई, आद बग्गे कुछ मल बना लक्की। परिवर्तन मंजा केरकी रई। आ कत्था बआ लगियर कुछ जोक चीज के पत्त नू कत्था बआ लगियर, लेकिन अदिन दूसरा पत्त नू कत्था बतारा लक्की रई। अन्ने लेखा कत्था मंजा केरा। रहचा ई अर्थ दूसरा, पहें अक्कुन दूसरा चीज नू अदिन होआ लक्कन, अन्ने लेखा। अन्ने लेखा नाम एरोत होले इदी गही उत्तरा मनो कालो। ठीक रई? इदी गही उत्तरा एन्दरा मनो कालो? इदी गही उत्तरा, यानी जे ऑप्शन चिचका रई, एन्ने मेरा दर एरा उदर। अर्थ विस्तार एन्दरा मंजा, अर्थ विस्तार मंजा पत्र। पत्र नू कत्था मंजा केरा, चिट्ठी जी टूड़ना गुट्ठी, तो जुक्की कत्था मना, अइय्या ढेर बग्गे कत्था बतारा लक्की रई, ढेर बग्गे कत्था तेंगा लक्कना। अन्ने लेखा ईद मंजा केरा अर्थ विस्तार। संकोच, संकोच नू एन्देर मंजा केरा, मिरिक, मिरिक बाचेर जे, तो अइय्या ओन्टे कोन कत्था बस, अदित बग्गे मला, मिरिक बअना ती मिरिक गही कत्था, माख गही कत्था उरखा लक्की, अल्ला गही कत्था मला उरखा लक्की रई। तो इदिंग मंजा केरा, तो संकोच मंजा केरा, बस जे ओन्टा कत्था जे बाचा, ओन्टे कोन कत्था उरखा लक्की रई। अर्थादेश, इय्या नू रई कि कत्था तो पहले दूसर रहचा, अक्कुन अदिन जैसे अक्कुन आकाशवाणी, ऑल इंडिया रेडियो बअनर। आकाशवाणी, पहले आकाशवाणी वो देवतर गही जे, यानी धर्मेस गही जे कत्था रहचा, अदिन नी बआ लगियर। पहें अक्कुन अन्ने लेखा मला, आकाशवाणी बअना ती ऑल इंडिया रेडियो बतारी खाली, अदिन अक्षर केरा रहचा, ठीक रई। अर्थोत्कर्ष नू एन्देर केरा, मुग्ध, कुछ कत्था रई। पहले इदी दूसरा कत्था रहचा, अक्कुन दूसरा कत्था उरखा लक्की रई। तो इदिंग मंजा केरा लेखा, तो इदिंग लेखा जो ग्रुप एरदत होले ईद मनी काली तीसरा का क, 24 का क। ठीक रई? एन्ने लेखा उत्तरा ईद बरई काली। कोड़े अन्ती। ठीक रई? मेन्ता तेंगा से ढेर बग्गे रई, पहें अक्कुन एन बग्गे चिआ पोल्लोन एन्देर कि बैटरी हूँ मुंजरा केरकी रई, लाइन हूँ मल्ला, लाइन हूँ खंडरा केरकी रई। तो इदिम कत्था बओन इन्ना अउर ओन्टा मेन्ता नन चिआ दरा इदिन इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई इदिन मुंजोन। ठीक रई? अरा नेला तेन क्लास एन होआ पोल्लोन एन, नेलबेंजा क्लास हूँ, नेलबेंजा, मने कालो 1, 2, हाँ, 1 तारीख गही। ठीक रई? 1 तारीख गही क्लास होना लेखा मनो, होले एन हने लोहाड़ी बेड़ा गूटी नू नोटिफिकेशन ननोन। ठीक रई? नेला एन क्लास होआ पोल्लोन, नेला एंगा ढेर बग्गे नलख रई, कान, हने डहरे नू रओन एन, सफर नू रओन, तब असन ती क्लास एन होआ पोल्लोन एन। ठीक रई? नेलबेंजा गे एंग्है रेस्ट रई, तो नेलबेंजा नू एन क्लास होआ ओंगदन, अगर मनो होले 8 बजे ती इदिंग होओन, अरा नोटिफिकेशन निमा गे तइयोन होले एरके होके। ठीक रई? तो लेकिन ती इन्ना ता मुंजा बेड़ा नू ओन्टा मेन्ता होओन, ठीक रई? लेकिन ठीक तेंगा अन्ती। पंचम वेद किसे माना जाता है? ठीक रई? ऑप्शन क रामायण, ऑप्शन ख उपनिषद, ऑप्शन ग महाभारत, ऑप्शन घ पुराण। तो निकी तेंगा भई पंचम वेद एन्दरा मनी काली। ठीक है, तो वेद नू एन्दरा एन्दरा रई, इदिन बस तेंगा चा। तो वेद नू एन्दरा एन्दरा रई, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद। चार गो तो वेद मंजा केरा। इदिन अम्बा दरा जे वेद रई, अदिन एन्दरन बाचकन। जे अदिन इदिन बाचकन पंचम वेद। ठीक रई? तो निम्है कमेंट केसरा एरदन एन, निकिर बाचकदर। अंजोरा केरकेट्टा कत्था बाचा डिलीट नंजा चा, कोई बात मला। जूली मिंज B बआ लक्की रई। आद हूँ अन्ने लेखा कत्था मल्ला। ठीक रई? तो इदी गही कत्था एन्दरा रई, पंचम वेद एकादिन बाचकन तो। 25 का ख, 25 का ख मल्ला। पंचम वेद माने कि अक्कुन जो चार गो माने जो वेद गही नामे होचकन एन, ठीक रई, एका एका वेद रई। तो अदिन रई हनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद। इदी के बाद एकादे गही हुरमित बग्गे महबा चिचकानर। आ चिचकन अदिन इदिन पंचम वेद बाचका रअनर। तो आद रई पंचम वेद रई महाभारत। ठीक रई? तो इदिन इदी उत्तरा मनो कालो महाभारत। हम महाभारत नदी पंचम वेद बाचका रअनर। ले ठीक रई, मेन्ता तो ढेर बग्गे रई, पहें कुन एन तो होआ पोल्लोन, तकनीकी कारण ती एन होआ पोल्लोन एन, बेड़ा हूँ बग्गे मंजा केरकी रई। तो इन्ना एन इदिम बग्गे, दस एंग धपी ननके बग्गे क्लास होआ पोल्ला लक्कदन, इन्ना इदिम बग्गे मेन्ता रहचा इदिन। बरना उल्ला नू जे रई नेला मला नेलबेंजा क्लास होओन इदिन 8 बजे माख़ा ती। ठीक रई? आ गूटी होरमारिन एन इदिन बग्गे बओन कि बिड़ना उल्ला रई, दौ ती राके, अम्मो मझी मझी नू ओन्दुम राके, दौ ती बचा टूड़ा अरा दौ नलख नना, ठीक रई? एकासे एकासे मनो बेड़ा अन्ने लेखन क्लास एन ओनो रओ। ठीक रई? तो मुंजोन इन्ती इन्ना ता क्लास, तो होरमारिन दौ माख़ा बअदन अरा धैन बअदन कि नीम ई गूटी नीम रहचकर। लगे अन्ती इदिन मुंजा लक्कदन।